ये धनिया तन का पानी लिए बू रोटी होने बाबू रे बाबू हई बुढ़वा साला इतन गोड़ करा से बियाह करवा देलो। ए यार बियाहवा कोन के ढेर तेज बनता रहो ना तो रहिए मुझे घुमत रहलो ना तो ठीक कइला नु होइसन घोड़ परास में आरो बियाह करा के पूछली एको बात नहीं के माना देखा ना खाली मेकअप में लागल रहतिया। चल बबुआ चल घर में चल चल जल कइले वजन बढ़िए कइले बड़ा तू रे डॉक्टर तू करे बिया रे वो घर में मिलरा रखियो रे नन कुदे ये कुदा पानी लेके रे कुदा करकवा मार मुदई के खाली बुढ़वा पानी आइले बा पानी कितना पी जाइयो ना पी ली कल बा देखा बड़ो तोरे खोज लियो बड़ा तू नु कहता रहेंगो देख ले तोरे खोज लियो क्या मांगू मैं तुमसे बोले तुमने सब कुछ बख्शा है मेरे हिस्से का उसको देना दाने दाने को जो तरसा है दिल दरिया से नीचा रखना। देखता रहो खाली भक्ताई रहतिया मुझे खाली पूजे पूजे कोइले रहतिया हमनी कोनो ध्यान बा ओकरा लागत बबुआ की कुछ दाल में काला लागत बाग मर रहे है बुढ़ारी में सठिया गए बड़ा का कि ओकरा बारे में खाली गलत गलत सोचत रहता रहो क्या के बबुआ देख तू का करे जा तू या अच्छा मजे तू कहत रहते तोहरो बात एक बार मान के जातनी देखतनी जो कृपा करी हमारे घोल अत्याचार होता हे बरम बाबा हमरा पर कृपा करी हे बरम बाबा हमरा रोशल के भगत होगा में हमरा पर कृपा करी प्रकट होई हे बरम बाबा प्रकट होगी हे बरम बाबा प्रकट होगी हे बरम बाबा प्रकट होगी प्रणाम बरम बाबा। आयुष्मान भव बच्ची आयुष्मान भव मांगो बच्ची क्या तुम्हें समस्या है हम जिए करने के चाहते हमके मुंह उठा ली भगवान बरम बाबा हमके उठा ली। ऐसा क्यों बोल रही हो बच्ची हे बरम बाबा हमार ससुर हमार मरद हमरा के जिए ने कस देत हम अपना पहिल के यार के साथे रहे के चाहते नहीं ओकनी के मुंह आदि ठीक है बच्ची लेकिन तुम जैसा बोल रही हो ऐसा नहीं हो सकता है ये सृष्टि का सिद्धांत है कि कोई भी प्राणी दुनिया में जीने के लिए आता है तुम्हारा अगर यही जिद है तो तुम्हें एक काम करना होगा मैं जो बोल रहा हूँ ऐसा करना होगा तुम्हारे ससुर और तुम्हारे मर्द को एक एक मग दूध रोजाना पिलाना होगा जिससे वो अंधा हो जाएंगे और तुम्हारा काम आराम से होगा जाओ बच्ची चुप बाबू चुप चुप बाबू वो कहती है बोरम बाबा से
क्यों के घर में हम नरक तनी मैं नरक के जिंदगी हो गई बा हमनी के घर में कहती है आजो तो- बड़ा के मुंह आवे के कहती आज तो हमरा को शॉर्ट पेट बता तू कट कट लगी है। हम गोरे नहीं ओकरा पीछे पीछे हां बेटा बाबू हमनी के दोनों बड़ा के मुंह आवे के बोरा बाबा ने कह दिया ओह नो मत रो बेटा मत रो। हो बाबू बोरा बाबा से वरदान मांगत रखी हो कि दोनों बड़ा के मुंह आवे के वो दूध में जो हर मिला के पियावे के आज तो ई बात बा घोर पर आसवा ई बात कहत रही है दूध ले काई लू तो ना पिए घोर पर आसवा से ठीक बा। भाई दूध ले लगी पी लगी कार पटी कहाँ रहत रही आजकल को भेट उठ नहीं हो कर बड़ा बिजी रहत रही कहाँ कौन रहता नहीं पाटी ए बुरी को भेट नहीं को तोरा से खाली बिजी रहत रही कहाँ रहत रही आजकल बता दो तो आप नहीं की बा हम कहाँ बिजी रहता नहीं रुक जा भाई फोन आ गल बाबू के ठीक बा बाबू खुना बोली अबे रुक जाओ आओ तनी उठाइए ना उठाइए ना उठाइए ना हेलो अकेले जंगल में बानी जियल नहीं खेल जात कहाँ बानी रहुआ हेलो इतना दिन से फोन काहे नहीं करत रहलू हो हम अपना मरद के चलते या ससुर के चलते फोन ना करत रहना तोहर बड़ी याद आवेला कसम से तहार कसम कहो तनी बड़ी याद आवेला कसम से कहतानी रो रो बहुत याद आवेला मुसीबत में बानी का करी तो फोन ना कर लेलू तो ही करे जा बानू धूप धूप करेला। हेलो हमारे मोबाइल में रिचार्ज ना रहल कनु वही सब फोनवा ना करत रहना का मोबाइल के रिचार्ज खत्म हो गइल बा हमरा से कहले रहतू पहले तो डलवा देले रहती अब रिचार्ज हो गई रही कितना बढ़िया बात करते सो ओकनी के चलते तो हम परेशान रहनी बरम बाबा से कहनी तो बरम बाबा कहनी कि कहो मग दूध पिया के कहनी तो पियनी तो अनर भइल बड़ा सन वही से तो बात होता ना तो कहाँ होई तो बात कोशिश तो करत नहीं बात करे के मगर मोबाइल ना रहल हमरा पास। हाँ और सब बताओ ना ठीक बाड़ू नु तोहर बड़ी याद आवेला। हाँ और सब ठीक है बाटे रौरो बहुत याद आवेला। हाँ बड़ी मिले के मन करता तहरा से हमरो तो मन बढ़ले बा मिले के सोचत रहनी आज मिले के आवन आज मिल लेवल जाओ हमो तो घाटे पे बैठल बानी आई ना मिलनी तो का मिलल जाई। हाँ ठीक बा बड़ी मन करता सही के कसम से तहार कसम बड़ी मन करला मिले के मिले खातिर करे जा साला करा जुड़ा जाए मिलती तो सच में मिले के मन करता। हाँ आवा ना पहिलका अडवा पर जहाँ मिलत रहनी सब हाँ मन दिली आला घाटवा पर ठीक बा उ जगह मिलल जाई कब आई वही टाइम में आए। ठीक बा वही टाइम में हाँ ठीक बा ठीक बा आओ तनी ठीक बा जल्दी आइयो ना आइबू नु तो हमें ए जान जोहर खा के मर जा। सही करूँगा जोहर खा लेम का। हाँ सही कहतन तहार कसम। ओह नो रुआ हम आ गइल बानी रुआ विश्वास बा। बिल्कुल बा ठीक बा आई जल्दी। ठीक बा हम आवतनी आई तेजी में आई। ठीक बा कोयला खानी जवानी मोर जोरता लेला कोरा में बाला मुआ हो हजमान बड़ा करता बड़ा चटकार कैले बड़ ठलियो ओपे जान मारे तो हर मीठे मीठ बोलिया कितना दिन के बाद मिलल बानी सन बाप रे बाप ये कहा तनी साला करा दिल धुक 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 करत रहल हो दादा ना मिलत रहनी हनु
इतना बुझात रहलो। इतना दिन से फोन काहे ना करत रहलू हो? तू ना फोन करत रहलू नु तो मन करत ल है नदिया में कूद के जान दे दी। जानत रह नहीं हमर ससुर हमर मरद बहुत एक खचड़ा बड़लो बस दासा करत ल तो दासा करत रहलो कौन दासा करत रहलो बस तो अब से मिलल जाई न रोज। हां डेली मिले आनर को देला बानी भगवान जी प्रकट हो नहीं नु तो कौन है कि दूध पिएगो डेली नु तो आनर हो जाएगा तो आनर को देला तारा से मिल ले बानी नु तो साफ हमर तो न गइल बा। चलो ना केना भेंट कर जा। हमने के वीडियो समाप्त होने से पहले लोग से एगो विनती बा कि चैनल के सपोर्ट करी लगन। अगर हमने से कोनो गलती भइल हो कि भैया तो माफ कर देम लोगन। हमने नया छोटा छोटा रोल भाई बानी लगन अपन छोट भाई समझ के हमनी के माफ कर देम लगिन। ये वीडियो में जौन भी थोड़ा सा भी गलती भइल हो कि अपन छोट भाई समझ के माफ कर देम। आई चैनल के सब्सक्राइब और लाइक शेयर सब कुछ कर ले सपोर्ट करी लगन। सपोर्ट कर ले। हमने कौरी हिम्मत पड़े।